नमस्कार दोस्तों, मैं गीतकार संजय सांवरिया। आप लोगों को मेरे YouTube channel song writer tips में आप सभी का बहुत बहुत स्वागत है। और अभी तक आप लोगों ने जो जो मेरे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब नहीं किया, वो प्लीज़ एक बार सब्सक्राइब कर लीजिए और बेल आइकन बटन को दबा दीजिए, ताकि मैं आप लोगों को जब भी अपने चैनल के वीडियो डालूँ तो सबसे पहले आप तक ये वीडियो पहुँच जाए, ठीक है। तो आज मैं आप लोगों को बताने वाला हूँ छत्तीसगढ़ी गाना कैसे लिखा जाता है। तो आइए चलते हैं। आज मैं आप मन के बीच में प्रस्तुत करत हूँ हवय छत्तीसगढ़ी लव सॉन्ग कैसे लिखे जाथे, छत्तीसगढ़ी लव सॉन्ग। ठीक है भैया, वो हमर जो छत्तीसगढ़ी भाषा है वो बहुत फेमस है, बहुत अच्छा गाना लिखाथे। तो आज मैं आप मन के बीच में आप मन ला बताहूँ कि छत्तीसगढ़ी में लव सॉन्ग कैसे लिखे जाबो, कैसे लिखथे। तो देखा, छत्तीसगढ़ी लव सॉन्ग में मैं आप मन ला एक लव सॉन्ग लिख के बतात हवं। वो लव सॉन्ग हर हवय कि एक लड़का ह एक लड़की ला वादा करत हे कि मैं तोला जन्मों जन्म तक प्यार करथंव, ये साथ दिहां। जैसे कि अब हम मुखड़ा, हर गाना के म रहिथे अंतरा अउ मुखड़ा, ते हो गया हमन के मुखड़ा। मुखड़ा का लिखाथे मुखड़ा म? खा के किरिया कसम। ठीक है, मतलब कहथे खा के किरिया कसम, खा के किरिया कसम मैं हर सनम। खा के किरिया कसम मैं कहत हँव सनम। ठीक है, मैं कहत हँव सनम। ठीक है, जो हमन के गाना के पहली लाइन है वो होगे, खा के किरिया कसम मैं कहत हँव सनम। ठीक है, ओकर बाद लिखत हँव एक लाइन, साथ छोड़व, मतलब कि छोड़व का मतलब होता है छोड़ना। ठीक है, साथ छोड़व नहीं मैं जन्मों जन्म। ठीक है, ये हर होगे हमन के गाना के मुखड़ा भैया। तो जैसे कि गाना के हमन के मुखड़ा होगे, त अब मैं आप मन ला पहली बतात रहें कि मुखड़ा ला एक साथ गा के बता देत रहें, अंतरा ला गा के बता देत रहें। तो जैसे कि गाना कैसे है, खा के किरिया कसम मैं कहत हँव सनम, ओ रे रानी मोर। ये हमन के जो लय बढ़ाए हुए ना, खा के किरिया कसम मैं कहत हँव सनम, साथ छोड़व नहीं तोर जनमो जनम, साथ छोड़व नहीं मैं जनमो जनम। मतलब होगे, हमन के बोलत हे, खा समय किरिया कसम खात हँव, तोर साथ ला छोड़व नहीं मैं जनमो जनम। ठीक है भैया, अब एकर हमला अंतरा, काहे कि हर गाना म अंतरा मुखड़ा रहना जरूरी हे। त अब अंतरा ला कइसे बनात हँव मैं, हाँ, खाटी, खाटी छत्तीसगढ़िया हवंव, हवंव। सबो ले, सबो ले मैं बढ़िया हवंव, ठीक हे। हाँ। खांटी छत्तीसगढ़िया हवंव, सबो ले मैं बढ़िया हवंव, ठीक हे। वादा जवन करथंव रे, वो वादा म मैं उतर के रहंव। वादा जवन करथंव रे, ठीक हे, मतलब बोलत हे कि मैं खांटी छत्तीसगढ़िया हवंव, सबो ले बढ़िया हवंव। वादा जवन करथंव रे, वादा म उतर के रहंव, वादा म उतर के रहंव। ठीक हे, ये हो गया हमन के अंतरा। अंतरा के बाद फिर से हमन एक बार मुखड़ा गाना आथे, तेला हे खा के किरिया कसम। त अब एला गाना कइसे दिखही, मतलब पहले हमन ला गायक पहले बता देथंव कि खांटी छत्तीसगढ़िया हवं, सबो ले मैं बढ़िया हवं, वादा जवन करथंव रे, वादा म उतर के रहंव। ठीक है, गाना कइसे, खांटी छत्तीसगढ़िया हवं, सबो ले मैं बढ़िया हवं। ए, खांटी छत्तीसगढ़िया हवं, सबो ले मैं बढ़िया हवं, वादा जवन करथंव रे, वादा जवन करथंव रे, वादा म उतर के रहंव, खांटी छत्तीसगढ़िया हवं। ठीक है, ओकर बाद खा के किरिया कसम मैं कहत हंव सनम, खा के किरिया कसम मैं कहत हंव सनम, साथ छोड़ंव नहीं तोर जनमो जनम, साथ छोड़ंव नहीं मैं जनमो जनम, साथ छोड़ंव नहीं मैं वो जनमो जनम।